ਲੋਕ ਸਭਾ ਹਲਕਾ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਤੋਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਕੁਲਦੀਪ ਸਿੰਘ ਢਾਲੀਵਾਲ ਦੇ ਹੱਕ ਵਿੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਸੁਪਰੀਮੋ ਅਤੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਅਤੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਨੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਵਿਖੇ ਚੋਣ ਪ੍ਰਚਾਰ ਦੌਰਾਨ ਰੋਡ ਸ਼ੋਅ ਕੱਢਿਆ ਉਹ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਲਾਹੌਰੀ ਗੇਟ ਤੋਂ ਹੁੰਦੇ ਹੋਏ ਅੰਦਰੂਨੀ ਇਲਾਕੇ ਕਟੜਾ ਭਾਈ ਸੰਤ ਸਿੰਘ ਵਿਖੇ ਪੁੱਜੇ ਅਤੇ ਚੋਣ ਪ੍ਰਚਾਰ ਦੌਰਾਨ ਉਹਨਾਂ ਸੰਬੋਧਨ ਕਰਦਿਆਂ ਕਿਹਾ ਕਿ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੀ ਪੂਰੀ ਜਨਤਾ ਦਾ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਭਰਪੂਰ ਸਮਰਥਨ ਮਿਲ ਰਿਹਾ ਹੈ ਉਨ੍ਹਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਨਤਾ ਲਈ ਖੋਲੇ ਗਏ ਆਮ ਆਦਮੀ ਕਲੀਨਿਕ ਜਿੱਥੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਫ੍ਰੀ ਇਲਾਜ ਅਤੇ ਫ੍ਰੀ ਦਵਾਈਆਂ ਮਿਲ ਰਹੀਆਂ ਹਨ ਅਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬਿਜਲੀ ਫ੍ਰੀ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਨਾਲ ਹੋਰ ਵੀ ਕਈ ਮੁੱਢਲੀਆਂ ਸਹੂਲਤਾਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਜਨਤਾ ਨੂੰ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਹਨ ਉਨ੍ਹਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਕੇਂਦਰ ਦੀ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਦੇ ਤਹਿਤ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੇਲ੍ਹ ਭੇਜਿਆ ਗਿਆ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਜਨਤਾ ਨੂੰ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਸਹੂਲਤਾਂ ਦੇ ਲਈ ਲੋਕਾਂ ਵੱਲੋਂ ਮਿਲ ਰਹੇ ਸਮਰਥਨ ਨੂੰ ਵਿਰੋਧੀਆਂ ਵੱਲੋਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਕਿ ਜੇਕਰ ਕੇਂਦਰ ਦੀ ਤਾਨਾਸ਼ਾਹ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਛਟਕਾਰਾ ਪਾਉਣਾ ਹੈ ਤਾਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰਾਂ ਨੂੰ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਵੋਟਾਂ ਪਾ ਕੇ ਕਾਮਯਾਬ ਕਰੋ ਇਸ ਮੌਕੇ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਕਈ ਸੀਨੀਅਰ ਆਗੂ ਅਤੇ ਵਰਕਰ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਸਨ ਗੁਰੂਕੀ ਨਗਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ हाथ फड़ा

मैं जेल से निकल के सीधा आप लोगों के पास आ रहा हूँ इन लोगों ने झूठे केस में मेरे को जेल में डाल दिया था मान साहब मेरे से मिलने आया करते थे जेल में मैं मान साहब से यही पूछता था पंजाब में सब कुछ ठीक चल रहा है लोग खुश हैं सारा काम ठीक चल रहा है लोगों की दिल्ली के लोगों की बहुत चिंता रहती थी मुझे मैं सोच रहा था इन लोगों ने मेरे को जेल में क्यों डाला? मेरा कसूर क्या मैं तो एक छोटा सा आदमी हूं हमारी छोटी सी पार्टी है बस दो राज्यों में दिल्ली में और पंजाब में मेरा कसूर यह है कि हमने ये नहीं चाहते कि बिजली फ्री हो, मेरा कसूर, में में के में हो। में। मेरा कसूर ये है कि हमने दिल्ली में और पंजाब में आपके स्कूल ठीक कर दिए स्कूल ठीक करने चालू कर दिए गरीबों के बच्चों के लिए अच्छी शिक्षा का इंतजाम कर रहे हैं इसलिए जेल में डाल ये नहीं चाहते कि सरकारी स्कूल ठीक हो ये नहीं चाहते आपके बच्चों को अच्छी शिक्षा मिले मेरा कसूर यह है आप लोगों के लिए जगह जगह मोहल्ला क्लीनिक आपके लिए फ्री दवाइयों का इलाज का इंतजाम कर दिया विलंबना तो देखो दिल्ली के ढाई करोड़ लोगों के लिए मैंने सबका इलाज फ्री कर दिया सबकी दवाइयां फ्री कर दी लेकिन जब मैं बिहार गया मेरे को पंद्रह दिन तक इन्होंने मेरी दवाइयां नहीं दी तो मैं शुगर का मजीद मरीज हूँ बीस साल से मेरे को शुगर है रोज मेरे को लेकिन जब मैं तिहाड़ गया पंद्रह दिन तक जिन्होंने मेरे को तो इंसुलिन नहीं तीन सौ साढ़े तीन सौ पहुंच गई मेरी शुगर अगर शुगर ज्यादा दिन रह जाए तो आदमी का लिवर खराब हो जाता है किडनी खराब हो जाता है ये लोग पता नहीं क्या करना चाहते थे मेरे साथ ऊपर वाले की कृपा देखो मेरे को तो, तो उम्मीद ही नहीं थी सुप्रीम कोर्ट ने बीस दिन की मोहल्त देखी और मैं आप लोगों के बीच में आज अंजन लेके चला अब ये लोग कह रहे हैं फीस दिन के बाद मेरे को तो जेल जाना पड़ेगा दोबारा मैं जेल जाऊंगा कि नहीं जाऊंगा केजरीवाल की आजादी के लिए दबा रहे हो या केजरीवाल को जेल भेजने के लिए दबा रहे हो दूसरी बात ये कह रहे हैं हमें चार सौ सीट चार सौ खत्म करना है इन्होंने पूरी प्लानिंग कर रखी है अगर इनका बहुमत आ गया तो इस देश के अंदर तानाशाही आ जाएगी ये चुनाव मामूली चुनाव नहीं है आम आदमी पार्टी है केवल जो इन लोगों से लड़ रही है इसी वजह से हमारे पीछे पड़े हैं हमारे बड़े बड़े नेताओं को जेल में डाल रखा है लेकिन हमारे लिए कोई जेल हमारे लिए कोई समस्या नहीं है हमारे लिए देश सबसे बड़ा है संविधान सबसे बड़ा है तो इस बार जब झाड़ू का बटन दबाओ तो ये याद रखना वो बटन आप संविधान बचाने के लिए डाल रहे हो और देश बचाने के लिए डाल रहे हो बाबा साहब अम्बेडकर